प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहिके हमू मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, अउ जे नी टांगही तेला भक ले दे ओला। जा सुतबे घर में। हाँ, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। अइसे ई कनी, एको कनी भगवान बर बने टांगव। अइसे बाई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। अइसे टांगहू का? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे गा। वो जतका जुवार ले आ हे। उसने देखो त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आ हे का रे कहिके। उसने मत देखो, हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसने कर रहिस। ता सब ला ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कनिया लेके रोमपाद राजा घर में चल दिस। मित्र ल देखिस तब, आओ आओ महाराज, अब्बड़ दिन में आ हो। कथे, का बताओं मित्र, तहू राजा महू राजा, अउ प्रजा के सेवा में जीवन बितात रहेन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कन्या कोन हे? अरे का बताओं महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तन, अइसे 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 किहिस। अरे जंगल में प्रवेश करे, मैं शिकार करे बर गे रहेंव। अब कोन जनी वो जंगल में का प्रभाव पर गे, ते मैं पुरुष हों ते नारी बन गे। अइसने जी? कथे, वाह सत्य बात हे मित्र। अब पानी भर ल पिए हों, अउ कोन जनी 10 कदम में कन्या पैदा आ गे। अब एला छोड़तेंव, कहाँ छोड़तेंव? एकरे सेती मैं आप कर लाने हों। का कारण हे, कइसे? कहे लगे, कोई भी कारण हो, हमला पुत्री त मिल गे। एक काम कर महाराज, ते जन्मदाता पिता बन जा, अब मोला धर्म के पिता बना दे, ये कन्या ल मोला दे दे। दशरथ हाँसे लगे, मित्र, अरे तोर बेटी होय त मोर बेटी होय, बेटी तो हे का, तोर कर रहा चाहे मोर कर रहा, ये ले, ये कन्या ल ते राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम का रखबो महाराज? देखव, हे नी, ये कन्या ल पाके तोरो आत्मा शांति हे अउ मोरो आत्मा शांति हे, हे नी? ये कन्या के नाम वो दूसरा नी राखन, तब एकर नाम जी शांता होही। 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 ये कन्या के नाम शांता कुमारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज अयोध्यापुरी आगे, कन्या ऊंचे, हाँ, आठे पाटे बाढ़त हे, नाम पड़ गे का शांता कुमारी। अउ जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ करे लगे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन लोक 14 भुवन में शिव जी के पूजा होथे, अउ हर युग में, हाँ, देवों में देव महादेव के ही पूजा होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब कम उपास हे गा माता मन के, अभी 2 साल पहिली कम उपास रथे, 12 महीना उपास, लेकिन 2 साल पहिली अउ अब्बड़ उपास निकले। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रथों बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदहन नी ले डारबे वो, कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मलरी। कम लुगरा अमरई चले हे गा? कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांट या। ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हव, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम हे, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या जब ले होश संभाले हे, शांता कुमारी भगवान शिव के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ शंकर जी ला आराधना करे लगे, भोलेनाथ मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक मत हो। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, कृपा कर देते प्रभु, मोला भगत हे नी, तोर पुजारी मोला पति मिलाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान। कइसे? त ये बेल पान काय दादा, तेमे सबो शंकर जी में सबो बेल पान चढ़ात। अब बेल पान चढ़ाबे त मन इच्छा पूर्ण हो जाथे। त वो बेल पान में का अइसे रहस्य हे, हे नी? अउ का से बने हे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक दिन के बात हे, भगवान लक्ष्मी नारायण दोनों झन आराम करत हे, शेष के सइया म भगवान सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप, अउ भगवान सुते हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। तब विष्णु जी ल पूछे लगे एक दिन लक्ष्मी, हाँ महाराज, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय कोन हे वो तोला? विष्णु जी कथे, मोला सबले ज्यादा प्रिय नी, मोर भगत मन हे मोला। जे मोर नाम जाप करथे, मोर पूजा पाठ करथे, तिही मोला प्रिय हे वो, ओकर ले अउ ज्यादा प्रिय। अइसे किहिस तब कहे लग गे, सबले ज्यादा प्रिय मोला शिव जी हे किहिस। वो मोला प्रेम करथे अउ मैं ओला प्रेम करथंव। वो मोर इष्ट देवता हे अउ ओकर इष्ट देवता मैं हरंव। मैं ओकर पूजा करथंव अउ वो ह मोर पूजा करथे। अउ ओकर ले अउ प्रिय मोला कोई नइ हे। अइसे किहिस तब कहे लगे महाराज, त तिही च इष्ट देवता मानबे वो, हमू मानतेन। कथे एक काम कर, कइसे? नित प्रतिदिन 108 ठन नील कमल चढ़ाबे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी प्रसन्न होगे ना, त मन इच्छा बर दिही लक्ष्मी। लक्ष्मी माता संकल्प लीस अउ रोज 108 ठन नील कमल चढ़ाय शंकर जी में। त गा, ओम नमः शिवाय, जल अभिषेक करत हे, दूध दही, बेल पान, नी बने रहिस ओ बेल पान हो दारी, कमल के फूल, नील कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चढ़ाय लग गे गा। महीना दिन बीते लगे पूजा करत करत। हाँ, लक्ष्मी माता नित प्रतिदिन रोज 108 ठन नील कमल चढ़ाय शंकर जी में अभिषेक करे। एक दिन शिव जी परीक्षा ले बर जइसे अभिषेक करत रहय त दू ठन फूल ला लुका दिस शंकर जी। 106 ठन फूल बांचिस, अब अभिषेक करत रहय, संकल्प पूरा नी होहे। अब उठों त उठों कइसे? अब फूल गिरते किहिस कहाँ? मैं 108 ठन फूल रोज अभिषेक करथंव, अब आज दू ठन फूल कम हो गे, कइसे करंव? अब मैं उठत हंव त मोर पूजा खंडित होही। महीना दिन बीत गे, शिव जी क्रोध हो जाही, कइसे करंव? कहिके लक्ष्मी माता ल बड़ा दुख हो गे। अउ दुख होइस त सोचत हे त एक ठन बात कहय, कोन ला? लक्ष्मी माता ला विष्णु जी ह। लक्ष्मी, ये तोर शरीर ह सरोवर के बरोबर हे। काबर? समुद्र के बेटी हे ते, समुद्र से जनम ले हस, त शरीर ह तोर सरोवर के बरोबर हे, अउ जो तोर वक्ष स्थल हे, स्तन हे ना, वो कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ल विष्णु जी लक्ष्मी ल बोले रहिस, हे नी, आपके शरीर हे ते सरोवर बरोबर हे, अउ आपके वक्ष स्थल हे नी, तेहा कमल फूल के बरोबर हे। इही बात ल सुरता करिस हे। मोला विष्णु जी कहे हे कि मोर शरीर सरोवर के बरोबर, अउ वक्ष स्थल हे स्तन, ते कमल फूल के बरोबर हे। त दू ठन कमल फूल खंगे, त काबर स्तन ल चढ़ा देथंव शिव जी में, अउ पूजा सफल हो जाही। उठाइस, हाँ, चाकू अउ काट दिस गा अपन स्तन ल। कोन ह? माँ लक्ष्मी। अउ स्तन ल काट के अभिषेक करिस नी, त वो स्तन कहे लगे, माँ, मैं तोर शरीर में रहेंव। कइसे? अउ कमल फूल के बरोबर मोला उपमा दे के ते शिव जी के मस्तक में चढ़ात हस। कइसे? कहे लगे लक्ष्मी, मैं शिव जी के चरण के अभिषेक करत हंव, ते ओकर मस्तक के अभिषेक कर। अइसे कहिके जइसे चढ़ाइस हे अपन एक ठन स्तन ल काट के शिव जी प्रगट होगे दादा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। भोले। शंकर जी प्रगट होगे। अइसे शिव जी देखिस नी, माँ लक्ष्मी ल कहे लगे, माँ, आप अपन स्तन ल काट के मोर सर में अभिषेक कर देव। कहे लगे, प्रभु, मैं ह संकल्प रहे हंव 108 ठन नील कमल के, हे नी? अभी त एके स्तन काटे हंव, एक फूल अउ अभिषेक करे बर बांचे। कह के तलवार उठात रहय, लक्ष्मी ल कहे लगे, मैं आपके, हाँ, पूजा से प्रसन्न हंव, हे नी? आप अपन शरीर ल समर्पण कर देव मोर ऊपर, त ये शरीर व्यर्थ नी जाय, ये बेल के वृक्ष होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जो बेल के वृक्ष अर्पण करही, मैं ओकर ऊपर प्रसन्न रहूं। अउ जे बेल में कुमकुम चढ़ा के अभिषेक करही ना, ते में आप प्रसन्न हो जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेल के पान अभिषेक कर देबे त लक्ष्मी के अंग हो। एकरे सेती बेल के वृक्ष में दीपक जला देबे त लक्ष्मी अउ नारायण प्रसन्न रथे। ओमे लक्ष्मी के निवास हे, ओकर स्तन से ही बेल पत्र बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओमे कुमकुम लगा के शिव जी ल अभिषेक करबे ना, त लक्ष्मी के निवास होथे घर में। ये शिव जी वरदान दे हे ददा, तब बेल पान ल चढ़ात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे बात। ये समी पत्र चढ़ाथन, फुड़हर के, हे नी, मदार फूल चढ़ाथन, एमन काय? एमन श्रापित हे। ये समी रानी अउ मदार हा ओकर घर वाला, पति पत्नी दोनों झन श्रापित हो गे, त समी पेड़ बन गे, एक ठन हा फुड़हर पेड़ बन गे, हे नी? औरा ऋषि रिहिस, औरा ऋषि, औरा ऋषि के बेटी के नाम समी, अउ धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों झन के शादी हो गे गा बचपन में, पहिली बाल विवाह होय। साधु मन कथे, "बेटी ल मैं तोला दूहूं महाराज, बहू बना लेते।" अरे तो मोर बेटा तोर बेटा हे, दमांद बना ले। अउ दोनों झन के विवाह हो गे, समी अउ मदार कुमार के। धौम्य ऋषि के बेटा के नाम मदार कुमार, औरा ऋषि के ओकर बेटी के नाम समी कुमारी। अउ दोनों झन के विवाह होय बर हो गे, त मइके में समी कुमारी हे। अब यहू अपन पिता घर में, त शिक्षा पूरा करे बर शौनक ऋषि आश्रम चल दिस। कोन हा? मदार कुमार। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होथे। अउ सज्ञान होइस ना, जवानी अवस्था ही, तब वो जानत हे कि मोर बिहाव हो गे। कहे लगे, "गुरुजी, मोर विवाह हो गे, त एक काम आज्ञा देतेव मोला, मोर धर्म पत्नी ल मैं आपके शरण में नानतेंव, हमला आशीर्वाद देतेव, ओकर बाद हम गिरस्थ आरंभ करतेन।" कथे, "का होही बेटा, ले आ।" तब वो गुरु के आश्रम ले अपन ससुराल चल दिस मदार कुमार। समी कुमारी, हाँ, सज्ञान हो गे हे। औरा ऋषि देखिस, कथे, "आ पुत्र आया, कइसे, का कारण से आय हे?" कथे, "मोर शिक्षा पूर्ण हो गे पिताश्री, अब मैं समी ले बर आय हंव। अब दोनों झन पति पत्नी गुरु शौनक ऋषि के आश्रम में आशीर्वाद लेबो, ओकर बाद गिरस्थ आरंभ करबो।" अइसे कहिके सोचे हंव। कथे, "ले ठीक हे बेटा, मैं त कन्यादान करी डारे हंव, लेग जा तोर पत्नी ला।" तब पति अउ पत्नी दोनों झन जवानी अवस्था हे, हे नी? अउ शादी तो पहिली के हो गे हे, पहिली पहिली दोनों झन आत रहंय गा, अउ चलते चलते औरा ऋषि के आश्रम से शौनक ऋषि के आश्रम में जाय बर बीच में एक ठन वृषंडी महात्मा के आश्रम परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ आश्रम परिस वृषंडी के, तब वृषंडी के आश्रम बले गिन त दोनों झन सोचिन, "अरे, ये महात्मा के आश्रम हे, अउ चल न साधु के दर्शन कर लेबो।" पति अउ पत्नी दोनों झन प्रवेश करिन वो आश्रम। अउ प्रवेश करिन तब वो वृषंडी हा गजानन के परम चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अइसे वरदान पाय रिहिस हे वृषंडी हा कि गजानन ला वरदान मांगे रिहिस कि तोरे असन मोर मुख गजमुख हो जाय महाराज, तोरे असन सोंड़ वाला बन जांव मैं। अइसे कहिके त तपस्या करत रहय नी, त गजानन बरोबर ओकर रूप बदल गे हे, बड़े बड़े सोंड़ दम दम ले बइठे हे, माला जाप करत हे। अउ ये मन आइन गा पति पत्नी जवानी अवस्था, कइसे? वो देखिन साधु ला त हाँसे लग गे, इही साधु दई, हाथ हर लामत हे सोंड़ ह, दम दम ले बइठे हे, इही एकरे दर्शन करबो केहे रहे, अइसने ल देखाय ल नानबे कहिके दोनों झन, हाँ, अब मैं का जानों, साधु कहिके नानेंव, ये तो हाथी बरोबर हे, न मइनसे बरोबर हे। अउ दोनों झन हाँसे लग गे गा। साधु के खिल्ली उड़ाइन नी, महात्मा वृषंडी क्रोध हो गे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अउ क्रोध होइस अउ श्राप दे दिस, "अरे, तुमन ला अपन सुंदरता के अहंकार हे, ये रूप ला मैं गजानन से मांगे हूँ कि तोर असन मोला गजमुख मिल जाय महाराज, अउ तुमन मोर उपहास करत हो, जा मेरा श्राप हे, तुमन जड़ हो जाव।" कइसे? कोई पक्षी तोर वृक्ष में बइठे नहीं, हाँ, न कोई पशु तोर पान ल खाय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खाबे करही त कीरा मकोरा खाही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्दे समी कुमारी लकलक ले सुंदर दिखत रहय ते, कांटादार वृक्ष होगे, अउ ये ह विषैला वृक्ष होगे, फुड़हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महीना दिन बीत गे ददा, काबर आथे? सौनक ऋषि कथे, अरे मोर चेला गे रहिस मोर अपन पत्नी ल लाने बर, अब महीना दिन बीत गे, आय कइसे नइ हे? त धौम्य ऋषि कर गिस, तोर पुत्र आहे? अब नइ आहे महाराज, मैं त आप कर भर्ती करे हूँ। वो कथे, बहू ले ल जात हूँ किहिसे, त चल समधी घर जाबो। औरा ऋषि कर गिस, औरा ऋषि कथे, मैं त बिदा कर दे हूँ बेटी ला, न मोर आश्रम नी पहुँचे हे, न घर नी आहे, अउ ओकर मइके ल निकल गे हे, त गिन ते गिन कहाँ? त बीच में बिरसंदी के आश्रम पहुँची। बिरसंदी महात्मा ल कथे, प्रभु, दू झन, हाँ, युवक अउ युवती आय रिहिन का? कथे, आय रिहिन, ए दे मन हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उपहास करिस त मैं श्राप दे देंव त वृक्ष बन गे। कथे, दयालु हो प्रभु, कृपा कर देतेव, एकर नावा नावा शादी हो हे। बालकपन में उपहास कर दीन, त क्षमा कर देते। कथे, देखो, जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय। अब मैं श्राप दे दे हूँ, वो वापस तो नहीं ले सकंव, लेकिन तुमन गजानन के आराधना करव। अगर गजानन कृपा कर दिही, तब तुम्हार बेटी अउ बेटा मन वापस आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गजानन ला आवाहन करे लग गे सौनक ऋषि, औरा ऋषि, धौम्य ऋषि आराधना करत हे कोन ला? गजानन महाराज ला। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन प्रकट होगे, गजानन ला दुख ला बताइन, महाराज, मोर बेटी ला बने कर देते, मोर पुत्र ला बने कर देते। देखो, ये बिरसंदी महात्मा का अपमान करे अउ साधु संत के अपमान करही, तेल मैं कइसे क्षमा करूं? एक घांव भगवान के अपमान कर देतिस, तेल क्षमा करतेंव, भगत के अपमान ला क्षमा नहीं करंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तुमन याचना करत हो, जा मोर आशीर्वाद हे, ये वृक्ष हे, तेमन तो पुनः श्रापित हे, तेमन बने नहीं सके मनुष्य योनि, लेकिन मोर आशीर्वाद हे, जा मोर पिताजी के मस्तक में अभिषेक होही, इंकर अभिषेक करे बिना शिव पूजा असफल रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधूरा हे, अइसे कि, अउ जो पुत्री कामना करही ना, त शमी पत्र ला औरा ऋषि के नाम से चढ़ा दिही, ओला पुत्री प्रदान होही। जोला पुत्र चाहिए, त मदार के फूल ला धौम्य ऋषि के नाम से अभिषेक करके शंकर जी मा चढ़ा दिही, ओला पुत्र के प्राप्ति होही। अतका आशीर्वाद दे सकथंव। क्या बात है सर, क्या बात है सर। ये दे। औरा ऋषि कथे, प्रभु, मोर बेटी ये वृक्ष बने हे, ते नी बन सके पुत्री, नी बन सके। औरा ऋषि ला अतक दुख होगे, त ओ समीक पेड़ करा बेटी बेटी कहिके प्राण ला त्याग दिस, अउ ओकर प्राण हा, हाँ, मैं मढ़ा देना जी, प्राण हा ओकर जड़ में समा गे। काकर? शमी ऋषि। शमी पेड़ में ओकर आत्मा समा गे। वो दिन ले औरा ऋषि अउ शमी के नाम से दीपक जलाए जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेन ला पुत्री चाहिए ना, बेटी चाहिए, त शिव जी का अभिषेक करत हव, त औरा ऋषि अउ शमी पत्र ला लेके शंकर जी के मस्तक में चढ़ा दे। औरा ऋषि ला आराधना कर, प्रभु, मोला बेटी रूप में ते पाए रहे शमी, तइसने महूं ल प्रदान कर दे। शिव जी के आराधना करो तो बेटी के प्रदान होथे। त आजकल कहाँ पाबे, वहाँ बइगा गुनिया देखत हन, उहाँ जा रे, झन बइगा रथे कथे, एक ठन बोकरा देबे तहन टूरी आही, अवइया रही ते नी आय। भोरहा मत रबे, जीव हत्या करबे तही, त वेद पुराण में जो विधान हे तेला बने बइठ, ए, बने बइठ, गोबर चोटी नहीं तो। एती हमन बिली बिली होथन, ये मन हम फुगड़ी खेलत। चुप नहीं रहस। वो चप्पल ले गोती। का करे हो? हाँ, घूम पूजा करहूँ केहे सही। हाँ, एती ल देख, एला देख, एला, ये तुहरे आइटम हे। एला लइका मन बर धर रथों। कथा कहानी से का मतलब, लइका ले, एला देखत रह। हल्ला नहीं करना हे ना। हाँ, चुप बइठ बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, अइसे ऊपर दहा। घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन चढ़ा देथे, चाची नहीं की, चाची नहीं की कहे। अभी काकरो ऊपर थोरे कोनो चढ़े हे दादा, कम से कम हाथ ला टांगव, सब ला ताली बजाना हे जोरदार। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। सुंदर कन्या शिव जी के आराधना करे लग गे, इही कारण बेल पान अर्पण करथन, लक्ष्मी के निवास हे। शमी कुमारी हे अउ मदार हा फूल हे। अउ गजानन अउ वरदान दिस ओला, देखव, 12 साल ले जे फुड़हर पेड़ के पूजा करही, त ओकर जड़ में मोर निवास होही। श्वेतार्क गणेश, 12 साल के बाद ओला कोड़ के निकालहू, त ओमे गजानन बन जाय रथे। अउ जेकर घर में ओ श्वेतार्क गजानन हे, त समझ जाव ओकर घर तंत्र बाधा नइ होय। तांत्रिक मन सब जानथे ओला, निकालथे। गजानन के आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुड़हर के वृक्ष, उही ला आक के वृक्ष कथे। अउ हवन में बिल्कुल ओ लकड़ी ल डालबे, तभे हवन सफल हे। दूसरा लकड़ी भले नइ रही, बन जाही, लेकिन आक के लकड़ी होना जरूरी हे, फुड़हर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वरदान मिले हे ओमन, रानी अउ राजा हे दोनों झन, मदार राजा अउ शमी रानी, पति अउ पत्नी दोनों झन। अउ संघरा शमी अउ मदार ल संघरा शिव जी म अर्पण करबे नी, त पति अउ पत्नी में उसने प्रेम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये विधान हे शिव जी पूजा के।